गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। बेबे रोशनी। हाँ। एक बात बताऊं तेरे ताईं मैं? चुटकुला सुणा दे को। चुटकुला ला ले अर हकीकत भी है। अच्छा, हंसी मजाक। तो बेबे, दो छोरी थी एक जणे के। अच्छा। अर बेबे, वो सुसरा देखण आ गया। अर तबे दोनों बिठा ली। अर बेबे, गेल्यां सासू भी आ री थी। अर तो दोनों बैठ के देखण लाग गे। हाँ। बेबे, अपणे सड़दे ही उठ गई नी, बोली, हाँ, बोल्या, ठीक सै। उठ गई बेबे, वो छोरी तो न्यू कहंदे। हाँ। अर बेबे, वो अपणा खा के रोटी घर आ गया। वो छोरी फिर दोबारा ना बड़्या करदी उस टाइम पर। हाँ, एक बार। एक बार दिखा देंदे रे अपणे नखरा। तो घर आण के ना बेबे, वा सासू न्यू बोली, बोल्या ना, अपणे आदमी आगे, बोल्या, मेरे तो शक सै। क्यां का? बोल्या, क्यां का? हाँ। न्यू बोली, अक वा छोरी है नी, एक जणी नै तो मुंह ए ना खोल्या कती। हाँ। बोल्या, जणू कदे ऊंचा चोपा हो, दांत बड्डे हो। हाँ। न्यू बोल्या के हाँ, बोल्या, बुलवाणी थी आपां नै। बोल्या, बुलवाई कोन्या। न्यू बोली, जा हट के जा। अच्छा। Our new देख्या, बुलवा के नै, अक भाई, मतलब, दांत तो नहीं बड्डे हैं। न्यू बोल्या, जा सै। तो बेबे आया, वो बोल्या, चौधरी साहब आओ, आओ। तो न्यू बोल्या, चौधरी साहब, थोड़ा सा शक रह गया। हाँ। बोल्या, क्यां का? बोल्या, न्यू है कि मतलब छोरियां नै हट के बुला दे, मैं एक बार बोल के देखूंगा। बोल्या, ठीक सै। तो वो बेचारा बुला तो ली, उसका न्यू ना दिमाग में आवै के कहूँ इन तई। अच्छा। अक बेबे, थम मुंह खोल लो, या मतलब न्यू लत्ता हा अड़ा री थी। हाँ। फिर कह्या, बोल्या, बेटा, तळा नै लत्ता कर लो। कर लिया, मुंह तो फिर भी ना खोल्या उसकी, होंठ तो फिर भी ना खोले। हाँ। अर तो लत्ता तो तळा नै कर लिया, इब के कहवै? इब न्यू कहवै मुंह बाले। अर तो उसने सोच्या, ओहो, फिर भी दिमाग लड़ाया उसने। हाँ। दिमाग लड़ा तो बोल्या के, ए बेटी, बोल्या, ले मैं तो जाऊं सूं ठीक सै। अर बोल्या, ओहो, काढ़ के ना 10 रुपये, बोल्या, ओहो, 10 रुपये हैं बेटी मेरे धोरै तो। अच्छा। आए बोल्या, दोनों हाथ ही मैं आधा आधा दे दूं। हाँ। अर वे न्यू कहंदे, वो दोनों छोरी हंस पड़ी। पड़ी। अर वे हंसदे उसके दांत दिख गए। हाँ, बूढ़े की नजर थी। बूढ़े की नजर थी। तो बेबे वो घर आण के बोल्या उस तई, अक तू ठीक कह थी। एक के तो दांत बड्डे सै। बड्डे हैं। न्यू बोली, ना फिर तो नाट ज्या भी, दे दे, बेरा कोन्या लेंदे। अच्छा। अर तब बेबे वा कोन्या नै अपणाई। हाँ। अक एक नै तो देंदे हो तो दे दो, अर भाई दूसरी के तो दांत बड्डे सै। अर तब बेबे अपणा पहले ही देख्या हो, इब तो दूसरे दूसरे दिन ध्यान शर्म आवै सै। हाँ, शर्म। अपणा बोल के देखो, बेबे धोरै बैठ के देखो। अर एक जणा छोरी नै देखण आ गया। हाँ। छोरी नै देखण आ गया तो बेबे बैठा के धोरै, आजकल की तो देख। घणी। न्यू बुला ली। हाँ। न्यू बोल्या, आए बेटी, एक बात बता। बोल्या, हाँ जी, पूछो। बोल्या, बेटी, थारै है ना धार कुण काढ़्या करै? अच्छा। बोल्या, मेरी दादी रे म्हारा दादा, मेरी माँ काढ़ दे। हाँ। अरे बोल्या, तेरा पापा भी काढ़ दिया करै? बोल्या, ना। बोल्या, क्यां तै? बोल्या, म्हारे पापा नै टैम ना लागदा, खेतां का काम करे जा सै, आओ इतणे ही अपणा कर ली। अक अच्छा ए बेटी, आए बेटी, एक बात बता, अक है ना, कै पढ़ रही सै तू? तेरी बेबे की सगाई कित करी? हाँ, घणी तहकीकात करे था। आए बेटी, उनकै कै किल्ले हैं जी, तेरी बेबे का रिश्ता करया सै? अच्छा। बोल्या, मन्नै कोन्या बेरा। हाँ। तो जब तेरा पापा बतावै था ना इनके नै, अक न्यू ढूंढ्या, इसे कितने, इतने किल्ले हैं, इसा घर सै, जब तू धोरै कोन्या आई? हाँ। बोल्या, ना। बोल्या, धोरै तो बैठणा चाहिए बाळक नै, जब वो किल्ले क्याले बतावै। अच्छा। न्यू बोली, ना, हम ना बैठ्या करां, म्हारा तो पढ़ाई में ध्यान ज्यादा सै, इन बातां में कम सै। अक अच्छा, तो बेबे चल्या गया। चल्या गया तो बोले घर के जाके नै, बोल्या, किसा के बाळक पाया? बोल्या, ना, मेरे समझ में कोन्या आया सौदा। बोल्या, क्यों? हाँ। बोल्या, पढ़ाई में ध्यान रखो और बातां में भी ध्यान रखणा चाहिए, सौ बात होया करै कुणबे में। अच्छा। लो, वो टाळे करके। फिर कर दन दे टाळ, बढ़िया है सरुआ में। तो बता दे, घणे घणे प्रश्न और डाल के बूझे है। न्यू कहूँ, और बाळक नै कौन भाई बात सुणन की के आंट, निरा बोळा नहीं था। निरा। हैं? धोरै तो भी कह दे माँ बाबू ना, बेटी भीतर जा, तू तो पढ़ ले, हाँ, तेरे काम की कहना तो नहीं चाहिए कि भाई मतलब, हाँ। स्याणा आदमी हो तो बेबे अपणा पढ़ाई कर ले नै। हाँ। और ना वो देखे, हाँ, तो वो इसा बोळा, बोल्या, सुणी कोनी, बोल्या, उसनै तो, बोल्या, कुणबे में सौ बात होया करै। तो बेबे बता कोई तू। अच्छा, कहाणी बताऊं बेबे? हाँ। एक छोरी थी बेबे, न्यू नी कहा करां, बिना न्यू दाऊं बरते आदमी नै उस पर एतबार भी घणा नहीं करना चाहिए एकदम। हाँ, बिना बरते, बिना एतबार, एतबार तो किसे पे नहीं करवाऊंगा। हाँ। तो एक छोरी थी। करना तो पड़े है, पर थोड़ा वारी कर ले। जमाए बोलिए लाले शादी ये थी। उसके ब्याह हो गए थे 8-9 साल, और गरीबा काम था। तो फिर दो ए भाण भाई थे। उसके भाई का रिश्ता हो गया। तो उसका भाई उसने लेण कर गया। अक बेबे चाल, मेरे तो ब्याह के 10 दिन रह गए, भाई के ब्याह का तो घणा ही चांदना हो है बेबे ने तो। तो बेबे थी जमा गरीबा काम था उनका। सासरिया ने उसका चढ़ा रखी थी एक चैन। हाँ। और बाले बूले चढ़ा रखे थे। पहले टाइम में इसी की बात, पहले तो न्यू चढ़ा दिया करते। तो फिर बेबे वा बोली थी छोरी। न्यू बोली कि मैं तो चैन ले जाऊंगी। उसके घर आला ने बोला, ब्याह का ऐसा एक काम हो है, हाँ। मैं आऊंगा ना ब्याह में, मैं ले आऊंगा। हाँ। तो और सौदा अपना धर ले ना, तो तेरा कुड़ बरावेगा, मैं तो चैन पहरा करूंगी। उसने बेबे बटुए में घाल ली और बैग में घाल ली वा चैन। घाल ली तो बेबे अपना सारी तैयारी करके न अर बाहण भाई चाल पड़े। चाल पड़े तो वो भाई उसने रेल में बैठा के न, और हाँ। ब्याह में तो कई कई कमीने होया करें। हाँ। जो बोला, ले बेबे, टिकट दे दी, दिवा दी है, और तू अपना स्टेशन आवे जब उतर लिए। तो रेल में रह रही थी कई बार आन की ढील। हाँ। एक और लुगाई बैठ गई धोरै, लुगाई अच्छा। आपस में न बुझ जाए करें, कित जाएगी? आए तो कित जाएगी? वा थी घणी चोरटी लुगाई फंस गई। अच्छा। वा ने बोली, कित जाएगी? बेबे जात होगी, अपने गांव का भी नाम बता दिया। सासरे का भी बता दिया। और फिर बोली, बेबे मेरा है भाई का ब्याह, और सै तो म्हारा गरीबा काम। और बेबे न्यू है, मैं तो सारे अपना सूट साट संभाल आई, बालकां के लिए आई, और बेबे चैन थी अर बाले, मैं तो बेबे अपने बैग में घाल आई। सारी ये बता दी पेट की, हाँ। और उसकी कुछ भी नहीं बूझी। अच्छा। तो फिर शायद पाछे बोली, हाँ ये केले क्याले भी ना लिए हमन तो। बोला, ये मैं भी ना ले रही, तू न्यू कर, मेरे भी लिया और तेरे भी लिया। तो वह तो डिगर की लेन। वह पहर रही थी दूसरी पीतल की चैन। अच्छा। उसके मन में आ गया पाप, वह तो अपने पेट की बताएगी सारी। हाँ। तो बेबे पाछे ते वह उसकी तो चैन काढ ली उसने, पीतल वाली तो उसके बटुए में घाल दी। अच्छा। और वह सोने वाली ली काढ। वह आई, आए पाछे वह रेल चाल पड़ा है। ए, अपने उसने संभाल ले बैग ने बेबे, हाँ। फिर न्यू कह दिया कर, कदे मेरा बैठी थी। मेरा सर ला दे के मैं। तो उन्होंने न्यू हाथ मार के देख लिया कि ना बे, ठीक सै मेरा तो हाँ, सौदा। ए बरणे, तू तो इसी पाएगी जिसी माँ जाई बेबे। देखिए, और उसका गाँव मन पता क्यों मैं नहीं बुझे। तो फिर आगी घरां, आगी तो आन के बता दिया, इसी फेटी मन तो न्यू बतलाई, न्यू बतलाई। ब्याह वाला दिन देखे है चैन न काढ के न पलड़े दिन। तो ओहो, मेरे तो या चैन तो कोई ना, या तो पीतल की सै। हाँ। जरूर उस लुगाई ने करया है यो काम। तो बेबे फिर लागी रोण राण, अक पीरिया का भी सा ब्योंत नहीं, ये चैन कित करवावेंगे। फिर ब्याह का काम भी माँ अर बाबू ने समझा दी, बोले, बेटी लिकड़ गी तो लिकड़ गी, इब तो म्हारा जुगाड़ नहीं, तो म्हारा साल भर पाछे, 2 साल पाछे तेरी चैन हम जरूर करवावांगे। तो इतनी टेंशन ना कर, अपने ब्याह में खूब रंग चलावांगे। तो फिर वो बटेऊ आ जा है अगले दिन। आ जा है तो फिर भूंडा मुँह करे पावे है। बोला, के बात हुई? वो तो घर कुणबा सारा ठीक होगा। बोला, घर कुणबा तो सारा ठीक सै, तो कहता वाह बात बन गई। चैन तू लियावे तो ठीक था, वा चैन तो मेरी एक मन तो इसी लुगाई फेटी, मन तो उस पर तो मैं विश्वास कर दिया। बैग भी उसका भरोसा छोड़ गई, मन तो न्यू ही बता दी, मैं बैग में घाल रही हूँ। हाँ। वा लेगी और पीतल की काढ गई। बोला, कोई बात नहीं, फिर बनवा देंगे चैन तो। तो बेबे फिर आ जा अपने सासरे, आ जा है, तो वा जुन सी चैन लेके जा है ना, वा तो समझा बुझा के घाल दी उनके घर क्यां ने। हाँ। वा जुन सी चैन लेके जा है ना, वा राजी हो रही है। और उसमें चोरी का लत था करड़ा, और उसके आदमी ने कई बार समझा ली थी, अब तू ये छोटी मोटी चोरी करनी छोड़ दे, तेरा कद समझ में आवेगी। तो वा बेबे गांव में सत्संगा में भी जाया करदी। हाँ। ओ उसके घर वाला बोला, तू सत्संगा में जाया करे, के मैं शिक्षा लेके आवे है? ना, मैं तो अपना पाछे सी बैठ जा, कोई पाए जा बतला लूं, अपना प्रसाद लिया आऊं, प्रसाद की मारी जा करूं, वो लुगाइयां ने फेट आऊं, मैं क्या, मैंने ज्ञान लिया करदे। तो एक दिन गांव में संत महात्मा आ रे, उस आदमी ने वहाँ धक्का घाल दी। ने बोला, जाइए, और तू न्यू ना बैठा कर लुगाइयां में, बतलाण आलियां में, आगे ही बैठिए, और जो भी वो गुरुजी बात कहे ना, तू सारी अपनी पल्ले बांध के लिया और ज्ञान लिया करे। और तो वे संत महात्मा अपने बढ़िया बात बतावें। बोला, भाई, जो जिसी करनी करेगा ना, वो उसे मिलेगी। और भाई, जो चोरी करेगा, जारी करेगा, उनके तो कापी में रोज लिखे जा हैं, इतना दंड मिलेगा, अब कोई छुटा नहीं सकता उड़ै तै। उन्नै तो बेबे पांच चार बात बताई, सारी ए नी ध्यान में बैठ गई। हाँ। बैठ गई तो आण कै नै बोली, अक मैं तो रोज जाया करूंगी, गुरु जी तो घणा बढ़िया ज्ञान देवै है। अर फेर उसके मन में न्यू आगी, अक तन्नै तो चोरी कर ली, अर मन्नै तो भगवान भी माफ ना करै। हाँ। क्यूकर करूं यो काम? उसी तो इतना विश्वास करया करै ऊपर, हाँ, और उस बात इसी बनेगी, मन उस ताईं तो मैं घणा दगा दे आई। अर जब ले इस आदमी आगै बताऊंगी, यो मन्नै जमा मारेगा, ये तो छोटी मोटी चोरियां तै बरज्या करदा अर मैं बड़ी कर ल्याई। न्यू बोली, देखी जाएगी, आज तो बताएगा। तो बेबे हाथ जोड़ के खड़ी होगी। न्यू बोली, जब तू मेरै ना मारै, ना मन्नै धमकावै, तो एक बात बता दूं? बोला, बता दे। के मैं नहीं कहूँ तन्नै, बता दे। न्यू बोली, देख, इतनी बड़ी गलती होगी, मैं भी जा थी उस दिन, अर एक और बाहण थी, मन्नै तो इतना करड़ा बेईमान आ गया, उसनै तो सारी बता दी सच्चाई, अर मन्नै तो उसके बटवे में तै चैन काढ ली, पीतळ की घाल आई। रै बेटी चौधराण, तेरा क्यूकर भला होगा? मैं तन्नै जाए तक कहूँ, तू किते ज्ञान की बात सुण्या कर, इन चुगलियां में बड़ी रह तू दिन रात। तो फिर बेबे वा कति सुकणा पड़ गई, ना उन्नै भूख लागै, ना उन्नै नींद आवै। कई दिन हो गए। उसका आदमी बोला, तू है ना, कति सुकदी आवै है, ना तू रोटी खांदी, ना तन्नै नींद आंदी, इब तो बात है जुणसी बता दे। अक मैं न्यू चाहूँ इस चैन नै उल्टी दिया। मेरा दोष मैं आड़ै तारूंगी, मैं तो जमा कुछ भी चोरी नहीं करूँ, मैं तो घणे बढ़िया बढ़िया काम करया करूंगी। हाँ। और उस पर मैं माफी मांगूंगी। बोला, गाम का बेरा है? बोला, वा तो अपना सासरा अर पीहर मन्नै सारे गाम बताएगी, हाँ। वा तो इतनी कम मिले। तो फिर न्यू बोला, चाल। उन्नै ले चाल्या, ले चाल्या तो बेबे आगै पाया उसका बाबू बैठा। हाँ। नाम का तक कोनी बेरा था, बूझ लिया गाम में बड़ कै, बोल्या, भाई, हाँ। इब 10 एक दिन पहले में एक ब्याह होया है, हाँ। हमनै उनके घरां जाणा है। हांड फिर कै नै पा गया वो घर। पा गया तो उसका बाबू पाया बैठा, आओ जी, राम राम, राम राम। अक पिछाणे तक कोन्या। बिठाए, चा पाणी प्याया। बोला, हम पिछाण में कोना आवां जी, बतावांगे कहाणी। थारे ब्याह में कोई किमे नुकसान होया है? कोई टूम टाम हुई हो? हाँ, अक होया है नुकसान है। मेरी छोरी का चैन काढ ली किसे नै बैग में तै, अर म्हारा तो जी जुगाड़ भी नहीं। इब हमनै वा छोरी अपणी समझा के घाली है, अर बटेऊ भी भाग आळा हला ले, अर बणवा देंगे कदे म्हारा ब्योंत होगा जो। तो फिर बोला, वा छोरी इब कित है? वा तो सासरे जा ली। बोला, पायां में पड़ गए बूढ़े के भी। बोला, मेरे पायां में नहीं पड़ो। बोला, वो छोरी नै बुलवा दो। वा छोरी सासरे तै बुलवाई, उसके पायां में पड़े, माफी मांगी, अर फिर तो बेबे वा इसी बन गई, चैन ले गए। ले बेबे, मेरे पता, बोला, इतनी पाप में डूब गई मैं। इतनी बड़ी गलती होगी, मन्नै मालिक भी माफ नहीं करे। बेबे, मैं तो चोखा, बेबे, गुरु जी आ रहे थे और घणी बढ़िया बढ़िया शिक्षा दे थे। बेबे, मैं तो उस सत्संग में गई और मेरा यो ज्ञान होया, नहीं तो बेबे, मन्नै तो चैन कति गुप्त कर ली थी। तो बेबे, वो तो फिर या ऐसी ढब्बण बन गई, उनका तो आणा जाणा हो गया। हाँ। और उसनै वा कर दी माफ। बोला, अरे कोई बात नहीं, यो मन तू तो बहुत घणी अच्छी है, देण आगी तो। देण आगी तू। और बेबे, तेरा पति जमा अच्छा था। हाँ, ये मेरा बाबू क्यूकर करवावै है? क्यूकर करवावै? बोला, म्हारा तो ब्योंत नहीं था, अर मैं तो रो पीट कर रह ली थी, अर बेबे इन्नै समझा के मैं घाल दी थी। अर बेबे उस गुरु का भी धन्यवाद है, गुरु का भी करया बेबे उसनै तो। अर न्यू बोली, मैं तो हाथ जोड़ूं हूँ, सब जाया करो बे, अर गुरु का ज्ञान सब लिया करो बे। हाँ। मन्नै शिक्षा ली ना, इसी बे सब लिया करो। हाँ, अर बेबे इसी मिल गया तो फिर मिल गया तो, है तो चोरी तो छूटा ही है। हाँ। चोरी जारी सब किमे छूटा सब किमे छूट गया रे। राम राम बेबे। राम राम बे।